आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जलांव दाई वो, आरुग दियना जलांव। आरुग दोना चाउर आमा के पाना वो, आरुग फुलवा दाई नींबू के बाना वो, नरियर जोड़ा लानेंव हरियर दूबी वो, आरुग गोरस दाई नौ घट देवी वो, आरुग चंदन लानेंव, आरुग बंदन वो, आरुग बिरवा बोआंव दाई वो, आरुग दियना जलांव। डाइनिंग टेबल में बइठे रहिथन सब, किड़िंग काड़ंग बाजत रथे प्लेट अउ चम्मच मन। ओतका जुगर जेन परोसे बर आथे ना, परसे बर आथे, भात लेके आए यार, अइसे कहिबे ना, भात के साथ अपन कलेजा ल भी लेके आथे। ओला लगथे कि मोर आदमी आए हे। वो जेन म 200 ग्राम भात आत रहिस, तेन म 300 ग्राम आथे। ये अपन मातृभाषा के असर हे। जब हम जाथन ना, वो अपन भाखा में जब अपन आदमी से बात, अभी मैं नागपुर गे रहेंव, बोलना तो नहीं चाहिए on the record, off the record बोलत हंव मैं। मैं ला बहुत औपचारिक अपन परिवार के बात समझ के बात करत हंव। उहाँ छत्तीसगढ़िया समाज बहुत बड़े संख्या में हे। मैं प्रचार करे ल गे रहेंव, त अभी जेन हमर उहाँ से विधायक बने नागपुर पूर्व से, त वो ह पहली चुनाव ला 45,000 ले जीते रहिसे, दूसरा 35 अउ तीसरा 25,000 से जीते रहिसे। अभी चौथैया चुनाव में गे रहेंव ओकर प्रचार करे बर, 1,15,000 ले जीतिस। उमन ला ये लगिस कि अपन कोनो भाई बंध आए हे, एकर संग ला देना हे। ये जेन भाव हे ना, अउ उहाँ मतलब बताना चाहत हंव, तीन झन पार्षद हे छत्तीसगढ़िया। एक झन उप महापौर रहे हे, अइसे अइसे बहुत झन जनप्रतिनिधि हे। मैं आप सबसे ये निवेदन करत हंव कि छत्तीसगढ़ी के दायरा बहुत बड़े हे। एखर एक राष्ट्रीय रूप दिखाई देना चाहिए, एक स्वरूप दिखाई देना चाहिए। असम में बहुत बड़े संख्या में छत्तीसगढ़िया हमर भाई बहिनी मन रथे। आज भी जब उंखर ददरिया ल सुनहू ना, तो वो ददरिया 100 साल पुराना, 150 साल पुराना ददरिया सुने ला उंखर मुंह से मिलथे। वहां जाके प्रिजर्व हो गे, एक अलग जगह में चल दे, वहां सुरक्षित हो गे वो अपन रूप में, वहां एक अलग रंग ले ले हो। आप नागपुर में जाहू तो आप ला एक अलग रंग मिलही, आप जमशेदपुर में जाहू तो एक आप ला अलग रंग मिलही। कहीं ना कहीं हमन ला अपन जतका नार ब्यार हे तेन सबो ला जोड़े ल लागही। अउ ओखर बाद जेन समृद्ध अउ बड़े अउ विराट रूप जेन छत्तीसगढ़ी लिही, जेन एक बड़े रूप में दिखाई दिही, राष्ट्रीय स्तर पे जेन दिखाई दिही, हमन ला ओखरो बर प्रयास करे के जरूरत हे, मोला अइसे लगथे। अउ ये सब आप मन द्वारा ही संभव हो सकथे। आज आप सब झन के बीच ये शुरुआत होए के इस फाटक ह खुल गे हे, त जल्दी सब झन ओलिहा जाव, भीतरी आ जाव, सब झन भीतर में आ जाव। अउ एक अउ काम पिछले कुछ सालों में हुए हे, पिछले 20 एक साल में, ओमा मैं छत्तीसगढ़ी सिनेमा ला योगदान दूं कि छत्तीसगढ़ी के बिखरे बिखरे स्वरूप रहिस, अलग अलग रंग रहिस हे, ओला एकाकार करे के, एक समग्र रूप से एक छत्तीसगढ़ी के श्रेय करे के बहुत बड़े श्रेय जाथे छत्तीसगढ़ी सिनेमा ला, जिहां पूरा प्रदेश के कलाकार मन आके काम करे अउ अपन अपन छत्तीसगढ़ी ला बोलिन, अउ ओखर से एक अलग स्वरूप छत्तीसगढ़ी के सामने आइस। अइसे हम सब झन ला मिलजुल के प्रयास करे के जरूरत हे। साहित्यकार, कलाकार मन के अपन अपन राय रहिथे, अपन अपन विचार रहिथे। कई बार हम एक दूसर के विचार से सहमत नहीं हों। ये असहमति के साथ भी हमन छत्तीसगढ़ी राजभाषा बर, अपन बोली भाखा बर सहमत हन, ये बात में कोई ला कोई शक के गुंजाइश नहीं है। मोला अइसे लगथे कि अपन अपन अलग राय हो सकथे, लेकिन जेन छत्तीसगढ़ी के सेवा करे के भाव सबके मन में है, और आज उही भाव के साथ आप सब झन आए हो, आप सब झन के अभिनंदन है। राजभाषा आयोग ला मैं एकर बर फिर बधाई देत हूँ। और बड़े बड़े कार्यक्रम, बड़े बड़े आयोजन हो, ये विषय में आज सांझ के मुख्यमंत्री जी घलो आही ये कार्यक्रम में, अउ सब वरिष्ठ मन आही। आज विधानसभा में एक शपथ ग्रहण के कार्यक्रम है हमर नवनिर्वाचित विधायक जी के, वो कार्यक्रम में जाना है। अभिलाषा जी मोर से आग्रह करिस कि आप 5 मिनट बर आ जाओ भैया, लेकिन आ जाओ। तब का करंव, मया तो तीर के लाबेच करथे ना, त वही मया में तिरा के आ गे हंव। आप सब झन ला पुनः बहुत बहुत बधाई, फिर से बधाई।